जोहार। एकासे रअदर? कोड़े लगे अन्ती। एंगा एन्ने लेखा लगी कि नीम कोड़े रअदर होते, लेके दौ रई। अरा इदी संगे संगे निमा गे बचना टूड़ना हूँ दौ ती मना लक्की रई अरा बचा उठे लक्कादर। जोक होरमर मेना लक्कनर कि जे भनी टूड़ना मेन्ता रई, अदिन एकासे ननोत नन्ना रई, तो इदिन ओन रोज नू दी हुरमी नन्ना मल मना लक्की रई, समठारा लक्की रई कि ओन रोज नू दिम एन भंडा नू खाड़ता हुरमी अम्मुन निधोन चिओन। अन्ने लेखा एंगा हुसुम बग्गे बेड़ा हूँ मल्ला, अरा अबग्गे डेटा हूँ मल्ला कि एन निमन एन अबग्गे क्लास होआ ओंगोन, क्लास होअना मन्ना, होले क्लास होआ पोल्लोन देखला अबग्गे, होआ पोल्लोन एन, एन्देर कि अबग्गे मोबाइल नू अबग्गे डेटा मल बछरकी रई। पहें जोक एन्ने जोक जोक कत्था एन तेंगा चिआ लक्कादन कि मेन्ता जे बरई, जे 10th class अरा 12th class एड़ो झनारिन एन मेसाद रअदिन कत्था तेंगा बेद्दोन कि नीम अक्कुन जे रई नेला जे नीम चिओर हनी राइन चिओर। ते राइन गे नू अक्कुन नीम एन्दरा एन्दरा नना ओंगदर जे एकादी ती निमा गे बग्गे बग्गे दौ कुना निम्है राइन कालो अन्ने लेखा। ठीक रई? आंसर? तो एरा नीम ओन्टा कत्था तेंगोन एन कि जे भी हनी टीप रई, अदिगे इसन हनी ई चैनल नू, एंग्है चैनल नू दिम प्लेलिस्ट कमचका रई। प्लेलिस्ट नू कालोर असन हनी 11th class, 12th class, अरा 10th class. तो 10th class नू रऊ अबोर अब 10th class अब प्लेलिस्ट नू कालके, अरा 12th class अबोर अदर 12th class नू प्लेलिस्ट नू कालके। असन नीम कालोर, होले निमा गे जमा निमा गे हुरमी टीप असन निमा, हुरमी टीप गही वीडियो असन ख़क्खरो कालो। असन काला दरा पारी पारी ती नीम हुरमी एरा ओंगदर। ठीक रई? तो एन्ने लेखा रई, तो एन्ने लेखा मनो कालो। अरा जे ने चेरो हूँ तेंगकाचकन, ओन्टा वीडियो चिचकाचकन, अइय्या तेंगका रहचकन कि मेन्ता एकासे एकासे मनो, हनी चाजना मेन्ता मनो, जुक्की ती जुक्की मेन्ता मनो, जुक्की मेन्ता मनो, अरा दिघा मेन्ता मनो। तो इदिन एकदम ध्यान इके एन्देर एकासे मनो। ठीक रई? तो एन लगे ते जोक हनी पॉइंट पॉइंट लेखा नाम एरते कादत। टीप अरा तो जे नीम जे भी मेन्ता मनो, हुरमी ती बग्गे जे मेन्ता बरई, आद बरई टीप अरा टूड़ुस गही नामे। ठीक रई? तो जित्ता भी निमा टीप रई, अदिन निमा टीप गही हनी टीप अरा टीप गही टूड़ुस ने रअदस, तलदस आस गही नामे नीम याद इकलो के। ईद बग्गे से बग्गे ईद हनी चाजना बो मेन्ता जे रई, जे अइय्या नू हूँ बग्गे बरई, अन्ने ऑब्जेक्टिव या बआ ओंगदत MCQ जे रई मेन्ता रई, अइय्या नू एन्ने लेखा ईद बग्गे बरई। ठीक रई? तो अन्ने लेखा नीम एरके लोके, अइय्या नू निमा गे बग्गे ती बग्गे एरके लो, फिर ओन्द हनी बकपुन नू टूड़ा गे जे रई, अइय्या नू एन्ने लेखा ई मेन्ता बरई। ठीक रई? तो असन नीम काला नीम असन हूँ निमा गे ख़क्खरो कालो। तो ईद रई 1 नंबरिया या 2 नंबरिया जे हनी मेन्ता रई, आद निमा गे इदिन बढ़िया से मनो कालो। ठीक रई? टीप अरा टूड़ुस गही नामे एन्ने लेखा। ठीक। तो ईद हुरमी ती बग्गे मेन्ता बरई। तो इदिन निमा यारी कि 10 ठो मेन्ता रई, तो 10 ठो नू हूँ निमा गे चार गो, पाँच गो मेन्ता एन्ने लेखा निम्है बरओ कालो। ठीक है। तो 10th class, 10th class अब सिलेबस नी बचपाती तेरके, बचपाती माने सिलेबस, बचपाती तेरके। 12th class अब जित्ता रअदर नीम 12th class गही बचपाती तेरके। भनी सिलेबस ते निम्है से रई दी मल्ला हूँ तो नीम एरा लोहा, ई चैनल नू रई, असन काला दरा हूँ नीम एरा ओंगदर। ठीक रई। अरा इदी संगे संगे और कत्था तेंगोन। ठीक रई। टीप गही गुद्दा कत्था। एकअम टीप जे रई, अदिगही ओन्टा गुद्दा कत्था जे मनी अइय्या नू एन्दरा एन्दरा तेंगना रई, अरा एकासे एकासे एकाद मनो अन्ने लेखा हूँ अदिन अइय्या नू तेंगना रई। ठीक रई। तो नीम बढ़िया से ख़ाल कला कि जे नीम टीप जे तेंगकादन अइय्या नू नीम एरोर वीडियो, तो वीडियो जे एरा हेलरो तो नीम जरा सा फास्ट फॉरवर्ड हूँ नना ओंगदर। अइय्या नू ऑप्शन मनी कि तेजी से चल रहा हेलरो, तो नीम जल्दी जल्दी मनो कि 10 मिनट गे जे निंग्है वीडियो रई, आद निंग्है 7 मिनट नू निंग्है मुंजरो कालो। अन्ने लेखा हूँ कत्था रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। तो गुद्दा कत्था, एकअम टीप रई, चाहे आद कत्थडंडी रई, चाहे आद खीरी रई, तो इदिन नीम गदी गुद्दा कत्था नीम अख़ा काला, ठीक रई। अरा आ गुद्दा कत्था नीम अख़चका केरका, तो एकअम मेन्ता जे रई, अदिन इदिन किताब बेद्दा दरा अन्ने लेखा मेन्नर, अदिन नीम कत्था नीम तेंगा ओंगदर नीम। ठीक रई? तो एन्ने लेखा हूँ नन्ना ती निमा गे जुक्की नलख नू बग्गे ख़ंजपा ख़क्खरा ओंगी। ठीक रई? एन्ने लेखा नीम नना लोहा। अच्छा, आर ओन्टा कत्था रई, कत्थाइन नू जे नीम बरदर, तो कत्थाइन नू एरा हुरमी ती बग्गे जे रई, जे बक रई, जे एकस मंजा केरा, पिंजका मंजा केरा, उइजी पिंजका मंजा केरा, नन्ना मंजा केरा, तो इबड़ा गे जे रई, हुरमी ती बग्गे अरा महबागर जे मेन्ता जे बग्गे मेन्नर, आद रई अदिगे डाड़ा अरा गोटंग, ठीक रई? तो डाड़ा या गोटंग जे मनी, अदिन नीम बग्गे एरा लोहा, ठीक रई? कि एकस रई के मेनोर बग्गे कि पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, या मना ओंगी कि उइजी पिंजका गही एवंदा गोटंग मनी। तो इबड़ा सब जे रई इदिन नीम याद इया लो, ईद बग्गे मेन्नर उठी, ठीक रई? तो इया नू अक्कुन जे रई जुक्की हनी नलख नन्ना रई, तो जुक्की नलख जे नीम याद नंजकादर ठीक रई, मला हूँ याद नंजकादर, तो इदिन नीम याद नना लोहा, ठीक रई? एन्ने लेखा नन्ना ती निमा गे बग्गे ती बग्गे मेन्ता निमा मनो कालो और नहनी नंबर हूँ निमा बग्गे बरआ ओंगे। ठीक रई? अरा ढेर बग्गे आलर इसन अंड़सकानर, अनमोल, सुमन, विनय, उपेंद्र, करवेंद्र, सुजीत, श्रद्धा, अरविंद, रोहित, होरमा दव माखा, दव माखा बआ लक्कन, ओलग्गी सर, होरमा ओलग्गा लक्कादन होरमारिन, जोक आलर रअनर, चंद्रमा तिर्की बआ लक्कनर के जीपीएससी गे, ठीक रई, जीपीएससी कत्था नू ना अक्कुन मिदिर मुंजा चे, बिरेंद्र टोप्पो ओलग्गी, होरमारिन ओलग्गदन, रेखा कुमारी, सुजीत, होरमा जोहार बआ लक्कन, होरमारिन ओलग्गा लक्कादन। ठीक रई, ते एन्ने लेखा जे अक्कुन एन तेंगकन मेन्ता मला तेंगा लक्कादन, पहें मेन्ता एकस बरई अन्ने लेखा। जे निमा बचना टूड़ना रहचा, नीम बचचकर टूड़कर लेहोचकर, अदिन नीम याद नना लोहा, अरा जुक्की जे नलख रई, इदिन नीम नना लोहा। ठीक रई, इदिन नीम निश्चित रूप से एरा लोहा, जे अक्कुन तेंगकन टीप अरा टूड़ुस गही नामे, ईद बग्गे मेन्नर। एकासे अक्कुन सोना बेड़ा रई, सोना बेड़ा टीपा ने टूड़कानर, इदिन तेंगा। ठीक रई? अरा हनी कुके जिनगी रई, ई टीपा ने टूड़कानर, जैसे साहेब महावीर उराँव इदिन टूड़कादस। त एन्ने लेखा जे रई, निमा गे याद इया लोहा। ठीक रई? ईद ने याद हूँ बग्गे मेन्ता बरई। अरा टीप गही गुद्दा कत्था, गुद्दा कत्था अगर नीम अख़ोर कालोर, होले नीम एकासे हूँ नीम जे कत्था जे टूड़ना रई, अदिन नीम टूड़ोर लोहोर। अरा कत्था एन्ने हूँ बग्गे बरई अदिगे डाड़ा, एन्ने लेखा। ई बग्गे कत्था बाद अरा ओन्टा कत्था जे रई बड़ा महबा गे, आद रई मेन्ता लेखा एवंदा बक पुन नू टूड़ना नलख रई अदिन नना। मने बअना कत्था मंजा केरा, एकासे चेरो हूँ तेंगका रहचकन, कि हनी इदा, जैसे जुक्की ती जुक्की मेन्ता, जुक्की ती जुक्की मेन्ता नू ओन्टा मखले एंड़, ओन्दा ओड़ एंड़ गुटी नू बक पुन नू नीम टूड़ा, एक लाइन या दो लाइन, बस इदिन बग्गे मंजा केरा। अरा जुक्की मेन्ता जे मंजा केरा, अइय्या नू पंचे गोटंग बक पुन, मने कि निंगा पाँच लाइन नू निंगा टूड़ना रई, ठीक रई। अरा पाँच, अरा पाँच, जुक्की ती जुक्की पाँच, बग्गे ती बग्गे मनो होले दोय, मने 10 गुटी, ठीक रई, 5 से 10 लाइन अदी ती बग्गे मल टूड़ना रई। एन्ने लेखा जे दिघा बजो मना केरा तो जुक्की ती जुक्की कम से कम 10 लाइन, ठीक रई, मने दोय निमा गे बक पुन निमा गे टूड़ना रई। अरा बग्गे ती बग्गे निंगा 15 कला 16, 20 एन्ने लेखा मनी काली ढेर रई। अदी ती बग्गे टूड़ना तो कोनो फायदा मल्ला, एकदम कोनो हनी ख़क्खरना बग्गे चीज ख़क्खरो हूँ मला। एकासे गिलास रई, गिलास नू इदी बग्गे अम्म तुन्दाचा, गिलास निंगा नू आदिम बग्गे अम्मोरो, ए बग्गे गिलास ए कोहाँ रई। अन्ने लेखा दिम नीम इदिन टूड़ा अरा नलख नना, एन्ने लेखा नलख ननोर होले एंगा लगी कि बग्गे ती बग्गे नंबर बरो कालो। अक्कुन एकाने मेन्ता तेंगोन चोन अदिन निमा अन्ने लेखा मनो, ठीक रई? तो बरना बेड़ा गे लेखा कत्था रई, तो निमा गे ई बग्गे नीम अक्कुन नलख नना लोहा। उर्मी टीप, आ टीप गे टूड़ुस, अरा जे कत्था एन्ने रई, एकादे गे एन्दरा रई, अरा ए बग्गे अदी गे डाड़ा रई, इदिन एरा लोहा, ठीक रई। अरा टीप गही गुद्दा कत्था मना ओंगी होले अक्कुन नीम एरा लोहा, अरा ओन्टा कॉपी नू नीम जोक, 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 एक दो लाइन लेखा नू कत्था लेखा, गुद्दा कत्था इदिन नीम याद इया लोहा। अरा मना ओंगी तो वीडियो एरा लोहा, वीडियो नू हूँ निमा ख़क्खरो कालो। ठीक है, हुरमी सिलेबस जे रई इया नू रई। ठीक है, तो एकासे रई निमा गे सिलेबस लेखा जे रई आद हुरमी ख़क्खरो कालो, असाने नीम एरा लोहा, ई चैनल नू बचपाती लेखा जे हुरमी निमा गे हनी वीडियो चैनल नू रई। नीम असन काला दरा हूँ नीम ओंगदर अरा जोगाओ पुनर। तो एंगा एन्ने लेखा लग्गा लगी कि निमा गे बरचा केरा समझ नू, दौ तेंगा ओंकन के पोल्लकन, तेंगा दौ रई हुरमी चीज। तो ठीक रई। ठीक, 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 ठीक। गुद्दा कत्था एन्देर मनी? अच्छा, गुद्दा कत्था एन्देर मनी? हाँ, ठीक रई। गुद्दा कत्था मने मंजा केरा उसको मूल बात। जी, संकलित बातें। ई जे कत्था रई संकलित। एकासे रई हनी जो गुद्दा जे मने चीपदत उठी तो अरबदत थोड़ा चिदत। अदिन कॉम्पैक्ट नन्दत, एन्ने कत्था मंजा केरा। तो सारांश जे कत्था मंजा, अदिन बअना गुद्दा कत्था, सारांश। जे ढेर बग्गे कत्था रई अदिन जुक्की नना दरा एकासे नी कत्था नीन तेंगे, एकासे कत्था नीन तिखड़े, आदिन रई गुद्दा कत्था। ठीक रई? हाँ, सही कत्था नीन मेंजकन, गुद्दा कत्था होरमर सही नू बलना होते। ठीक रई? वीडियो एकसन ख़क्खरो कालो। वीडियो नीम ई चैनल नू कालके निमा गे ख़क्खरो कालो असन इदी निमा गे, नीम हनी वीडियो एन्देर बअनर। नीम चैनल नू काला, एंग्है चैनल नू कादर। जैसे ही नीम एंग्है चैनल नू कादर, होले निमा गे ख़क्खरो कालो ई अइय्या नू वीडियो। तब फिर इसके बाद नीम एरोर होले निमा प्लेलिस्ट ख़क्खरो कालो। होम, वीडियो, शॉर्ट, लाइव, फिर प्लेलिस्ट ख़क्खरो कालो। तो प्लेलिस्ट नू नीम किय्या कालके, अइय्या नू कालके निमा गे क्लास 12 ख़क्खरो कालो। ठीक रई? क्लास 12, यानी क्लास 12, 12 कुँड़ुख़ क्लास। ठीक रई? अइय्या नू नीम कालके, सन्नी निमा गे, अदिन क्लिक ननके, फिर अइय्या नू नीम जमा निंगा वीडियो हुरमी अइय्या नू ख़क्खरो कालो। ठीक रई? जे जे हनी वीडियो अइय्या नू रई, 12th class era ओंगदर नीम। ठीक रई? तो अब अगर ओन्टा ओन्टा हनी मेन्तन तिखड़ोन अदिन तो दौ रई कि नीम कमचका रई, अइय्या नू नीम काला दरा एरा लोहा। तो जोक बेड़ा रई नीम नना दरा, इदिन हूँ तैयारी नना ओंगदर नीम। ठीक रई? और एन्दरा कि मेन्ना रई होले मेना, निम्हा मेन्ता गे नसरा एरा लक्कदन। ठीक रई? हिंदी में एक्सप्लेन कर दीजिए सर। हिंदी नू तो कुँड़ुख़ नू बआ लक्कदर, अब अगर समझ नू बरआ लक्की रई, ठीक रई? जब भी है, जैसा प्रश्न है वैसा ही उत्तर देना है। लघु उत्तरीय प्रश्न में लघु छोटा, फिर इसके बाद अति लघु उत्तरीय में एकदम छोटा, और दीर्घ उत्तरीय में बड़ा, ठीक है? एकदम अति लघु उत्तरीय में एक से दो लाइन, लघु उत्तरीय में दो से पाँच लाइन, और दीर्घ उत्तरीय में कम से कम 10 लाइन में आपको जवाब देना है, उससे ज़्यादा दीजिए, ठीक है? जैसा प्रश्न वैसा ही आप उसको उत्तर दीजिए, ठीक है? और जो भी चीज़ है उस सबका आपको वीडियो इस चैनल में आपको मिल जाएगा, वहाँ से आप जाके देख सकते हैं, ठीक है? और एन्दरा कि कत्था? 12th गे रई, हुरमी गे रई, 12th, 10th class, 12th class, 9th class, हुरमी गे अइय्या नू, यानी नंजका रई असन कालोर नीम, प्लेलिस्ट नू कालोर, असन हुरमी निमा गे ख़क्खरो कालो, बेद्दा गे बग्गे दिक दिक मल मनो कालो, निमा गे असन ख़क्खरो कालो, ठीक रई? तो अइय्या नू अगर निमा बग्गे एरना रई होले, बग्गे ते बग्गे जे वीडियो रई एंग्है आद हनी नू दा लाइव क्लास नू दिक रई, तो अइय्या नू लेकिन नीम काला ओंगदर, असन काला निमा ख़क्खरो, हुरमी ख़क्खरो कालो। मखला एन्ने लेखा हूँ मना ओंगी कि नीम टीप गे नामे रई, अदिन नीम सर्च नना लोहा, गूगल हनी यूट्यूब नू, टीप गे नामे सर्च नना लोहा, होले आद बरओ कालो एंग्है हनी, आद हूँ बरआ ओंगी। एन्ने लेखा नीम हुरमी तत्ती नीम हूँ नीम काला ओंगदर। ठीक रई? अरा प्लेलिस्ट नू काना रई अंड़सना रई, तो ई अक्कुन हनी डिस्क्रिप्शन नू चेल कालके, डिस्क्रिप्शन नू प्लेलिस्ट की लिंक ख़क्खरो कालो, असन अजगो ती हूँ नीम काला ओंगदर। ठीक रई? अति लघुत्तरीय सब्जेक्टिव क्वेश्चन आंसर नहीं मिला। क्वेश्चन आंसर अइय्या नू मल चिचका रई, निमा गे टीप की कत्था चिचका रई, टीप अइय्या नू गुद्दा कत्था तेंगका रई। नीम एका ओन्टा टीप की गुद्दा कत्था अख़ोर कालोर, होले जे कत्था मेंजका नर, अदिन नीम तिखड़ा ओंगदर, तिखड़ोर लोर होले निमा गे कत्था मनो कालो, इदिन कत्था बआ लक्कदन। तो निम्हा चाहे हनी सन्नी मना चाहे दिघा मना, एकाद हूँ मनो, नीम हुरमी अन्ने लेखा नीम टूड़ोर लोर। तो टीप गे हनी गुद्दा कत्था अख़ोर होले नीम एकाम मेन्ता मेनोर नीम अदिन टूड़ा ओंगदर, तो टूड़ोर लोर नीम। ठीक रई? तो टूड़ा अदिन आदिंग रई, ठीक रई? आद अन्ने लेखा मनो कालो। अच्छा, और निकिरिंग एन्दरा कि मेन्ना रई? उपेंद्र तिग्गा दौ रई, मनो कालो। दशरथ उराँव, नारायण उराँव। अच्छा सर, टुंगरी मइय्याँ टीप मल्ला। अच्छा, अच्छा सर, तो बना ओंगी आद अम्बरा केरा होते, ठीक रई। तो एकाद जे रई अदिन एरा लोहा, जोक जे मल्ला अदिगे तो अक्कुन एरा पोल्लोन एन, ठीक रई। तो इदिन एरके लोके अदिन धपी नना चाही एंगन भैया, एन अदिन कमआ पोल्लकन एन, एरा पोल्लकन एन, बेड़ा ख़क्खरा पोल्ला लक्की रई, ठीक रई। नारायण उराँव बादस हम नए हैं। ठीक रई, कोई बात मला, एन्ने नीम एरा लो। ठीक रई, जैसा रई, अक्कुन ईरी ओन रोज कत्था रई, बेड़ा मल ख़क्खरा लक्की रई, ख़ने कमा पोलकन एन, एकासे निमन अन्ने लेखा क्लास नना लक्कादन, अरा क्लास अरती गही मनते हूँ रई। ठीक रई, तो एन्ने बग्गे बादरा, इन्ना ता जे क्लास रई, इदिन मुंजा गही मुंजा बेद्ददन। तो इन्ना ता क्लास इन्ने बग्गे, बरना उल्ला नू बरना लेखा क्लास मनो। तो नुमर नीम नमस्कार, होरमारिन धैन बाखदन, अरा एन्ने लेखा धर्मेस ती बिनती नन्दन कि निम्हा जे बरना बो रइन जे रई आद दव कुना काला नेका। ठीक रई? होरमारिन दव माखा।